सलमा जोड़े जो। दोस्तों, साथियों, जीएसएन भेनरों भाइरों भी सबका पहले तो मां हिते आयल पंहिंजे महिमाननि भेनरनि भाइरनि सभिनी जी थोराइती आया तो उहे पंहिंजे कीमती वक़्तु मां थोरो टाइम सीड़ाए असां वटि आया ऐं इन सां गॾोगॾु मां मीर सफ़दर साहब जी बि थोराइती आहियां जंहिं असांखे ही हॉल ॾिनो ऐं काफ़ी असांजी मदद कई। इन खां अलावा खटियाण ॻोठ जूं भेनरनि उन में वहतो अदी वहतो जी भी थोराइती आया तो वो पाण सां गॾु पाण भी आई ऐं काफ़ी सारी भेनरुनि खे वठी आई। मुगल आज़म टाउन जी अदी रिफ़त जी भी थोराइती आया ऐं दीवान ॻोठ जी अदी मीरा अदा अजीत ऐं अदा नरसिंह जी भी थोराइती आया तो उन्हनि असांजी जेका आहे ख़ासि तौर ते मदद कई। उन्हनि जे ॻोठनि ॾे असां वियासीं, जेतिरे असांखे उन्हनि मोहबत ॾिनी, प्यार ॾिनो ऐं उन जो वरी सबूत अॼु ॾिनो, उन्हनि सभिनी जे लाइ मां थोराइती आहियां। इन सां गॾोगॾु जीएसएन महाज मीरपुर ख़ासि जे दोस्तनि ख़ासि तौर ते ज़हूर लगारी जी बि थोराइती आहियां त उन्हनि अॼु प्रोग्राम असांजो अरेंज करण में असांजी काफ़ी मदद कई, बिल्कुलु ईअं ॼण हुनजो पंहिंजो प्रोग्राम हुजे। दोस्तों, अॼु जो ॾींहुं जेको आहे माई बख्तावर जी शहादत जो ॾींहुं आहे। जीअं त असां सभु ॼाणूं था ऐं शुरू खां वठी तक़रीरुनि में ऐं मुख़्तलिफ़ ॻाल्हियुनि में तव्हांखे इहो ई ज़िक्र थी नथो अचे त अॼु असां माई बख्तावर शहीद जी वरसी मल्हाए रहिया आहियूं। हाणे माई बख्तावर पोरियत ऐं बहादुर हारियाणी हुई। माई बख्तावर जो पंहिंजे हक़ लाइ ख़ाली हथे विढ़णु ऐं विढ़ंदे शहीद थी वञण खे असां भेटा था ॾियूं त उहा भेटा असां कीअं ॾियूं? छा सिर्फ़ु लफ़्ज़नि में ॾियूं, हिन प्रोग्राम में ॾियूं ऐं पोइ वरी ख़ामोश थी वेही रहूं? न, असांजो मक़सदु इहो न आहे। असांजो मक़सदु इहो आहे त असां हर वक़्तु माई बख्तावर खे भेटा ॾियूं। पंहिंजे हर अमल में, पंहिंजे हर कौल में असां सभु माई बख्तावर थी बीहूं। माई बख्तावर जेको बहादुरी, शुजात ऐं गैरतमंदी जी अलामत हुई, उन शाइर जी हिन सिटुनि खे सच साबित करे ॾेखारियो त जीअं शाइर चवे थो, औरतुनि जी बुज़दिली दिलि तां विसारियो भेनरो, औरतुनि जी बुज़दिली दिलि तां विसारियो भेनरो, हिन सुजाॻीअ जे ज़माने ॾे निहारियो भेनरो, मारो ई बणिजो त सिर सिदके कयो साणे हितां, कीन कोटनि में रही आहूं उथारियो भेनरो, कीन कोटनि में रही आहूं उथारियो भेनरो, अॼु उहा ससुई न आहे जा रुले के चन पुठियां, अॼु उहा ससुई न आहे जा रुले के चन पुठियां, हिन भरे बंबोर जा आतण उजारियो भेनरो, थी वञो सुहिणी करियो महिराण जी मौजुनि सां जंग, थी वञो सुहिणी करियो महिराण जी मौजुनि सां जंग, ख़ुदि बुॾो पर क़ौम जे ॿेड़े खे तारियो भेनरो, ख़ुदि बुॾो पर पंहिंजी क़ौम जे ॿेड़े खे तारियो भेनरो। ॾिसो दोस्तो, भेनरो ऐं भाइरो, माई बख्तावर पंहिंजे वक़्त में पंहिंजो किरदारु अदा करे वई। हुन घण पासाओ जंग विड़ी, हिकु क़ौमी बि तबक़ाती बि। ईअं ई अॼु जी औरत खे बि घण पासाओ जंग जी ज़रूरत आहे, घण जिदोजहद जी ज़रूरत आहे। छाकाणि उहो कीअं? छाकाणि त औरत जेका आहे समाज जो कमज़ोर तरीन हिसो आहे। असांजे समाज जी जोड़ जग ईअं थियल आहे त औरत छाकाणि त जिस्मानी तौर ते कमज़ोर आहे, इन जे करे हुनजी हैसियत बि कमज़ोर आहे। मर्द छाकाणि त जिस्मानी तौर ते ताक़तवर आहे, उनजी हैसियत कमज़ोर, उनजी हैसियत वधीक आहे, घर जो सरबराह बि उहो आहे, सभु कुझु उहो आहे। न त असां तारीख़ में वञूं, पुराणे ज़माने में वञूं त औरत जेका आहे घर जी सरबराह हुई, पोख राही करण वारी जी, पोख जी इजाद करण वारी उहा औरत हुई। अॼु बि ॾिसो त पोख राही औरत ई करे थी, घणो किरदारु पोख राही में औरत जो आहे। उहे फुटियूं चुनण हुजनि, लाबारा करण हुजनि, या जेको बि हुजे, जेको बि हिन जो थींदो आहे प्रोसेस सॼो, हुन में औरत जो किरदारु वधीक हूंदो आहे। ईअं ई पोख जी बुनियादु विझंदड़ बि औरत आहे। पुराणे ज़माने में औरत घर जी सरबराह हूंदी हुई, कबीलनि जी सरबराह औरत हूंदी हुई, पर जीअं जीअं
मुआशिरो मटिजंदो वियो ऐं जागीरदाराणो निज़ाम ईंदो वियो, मिल्कियत हासिलु करणु या मिल्कियत ठाहिण जो कॉन्सेप्ट ईंदो वियो, त पोइ वरी औरत जी हैसियत घटि थींदी वई। इन करे असांखे पाण खे घटि न सम्झणु घुरिजे। असां ज़हनी तौर ते जेतिरो मर्द ताक़तवर आहे, असां ज़हनी तौर ते ओतिरा ई असां बि बाशऊर आहियूं। ठीकु आहे न, सिर्फ़ु जिस्मानी बेहक जो फ़र्क़ु आहे। हाणे उहो कीअं ॿधल आहे, कॾहिं मज़हब जे नाले ते, कॾहिं रीतुनि रस्मुनि जे नाले ते, कॾहिं ख़ानदान इज़त नामूस जे नाले ते ज़ुल्म हुन सां थिए थो। ॿिए तबिके तौर ते वरी तबक़ाती तौर ते माई बख़्तावर जीअं मूं अॻु बि चयो त ॿिन्ही तरह जी जंग वड़ी, क़ौमी बि ऐं तबक़ाती बि। इन करे अॼु जी औरत खे ॿिन्ही तरह जी जिदोजहद जी ज़रूरत आहे, त जीअं असां माई बख़्तावर जी खे असुल भेटा पेश करे सघूं। ऐं वरी इहे जेके बि ज़ुल्म आहिनि, इन्हनि जो फ़ाइदो कंहिंखे थो थिए, थोरी सोचण जी ॻाल्हि आहे। असां सम्झूं था त इहो सिधो सो मर्द जे फ़ाइदे जी आहे। मर्द जेको असांखे इजाज़त ॾींदो त असां हीअं बि कंदासीं, असां हूअं बि कंदासीं। असांखे पेके वञिणो हुजे, मर्द मना करे, पोइ असां रहिजी वेंदासीं, वेही रहंदासीं घर में बंदि थी, उन सां ॻाल्हाईंदासीं, कॾहिं जहिड़ो बि कंदासीं, कॾहिं जेको आहे काविड़जी बि वेंदासीं। त छा जॾहिं असां बहसियत क़ौम आहियूं, असांजी क़ौम ते ज़ुल्म थियनि था, असांजी धरती ते ज़ुल्म थियनि था, उन लाइ आवाज़ उथाइण लाइ असां चवंदा आहियूं त असांखे मर्द जी इजाज़त कोन्हे का। धरती खे सिंध में धरती खे माउ जो दर्जो ॾिनो वियो आहे, ऐं माउ जेका आहे पंहिंजे औलाद खे वधीक सार संभाल हुनजी कंदी आहे। त जॾहिं माउ ऐं धरती ॿिन्ही में जेका हिकु जहिड़ाई आहे, माउ ऐं जेका औरत ऐं धरती में हिकु जहिड़ाई आहे। छो जो धरती बि उपत थी ॾिए ऐं माउ बि पंहिंजे ॿार जी पालना करे थी, उनखे ॼणे थी ऐं उनजी पालना थी करे। त जॾहिं असां पंहिंजे ॿार ते थोरी शइ बि बर्दाश्त न कंदा आहियूं, उनखे थोरो ज़ख़म बि अचे बर्दाश्त न कंदा आहियूं, त हीअ जेका जिदोजहद आहे, हीअ जिदोजहद उन्हनि ॿारनि जे लाइ आहे। असां छा सिंधियुनि ठीको खयो आहे त असां वसीलनि जा मालिक हुजूं, असां जेको आहे शाहूकार मुल्क जा मालिक हुजूं, पर असांजा ॿार जेके आहिनि ईअं हुजनि, कॾहिं बुख बदहाली बेरोज़गारी में हुजनि, लटो आहे, अन्न न आहे, अझो आहे, रोज़गार न आहे। छा असां ठीको खयो आहे? असांजे मुल्क में जेके माण्हू अचनि था, उहे अची हिते शाहूकार थी था वञनि। सिंधी कॾहिं बि जेको आहे ॿियनि मुल्कनि में वञनि कोन था कमाइण लाइ, असांजे मुल्क में माण्हू अचनि था ऐं उहे हिते अची शाहूकार थी था वञनि। इन जे लाइ ज़रूरत इहो आहे त सिंध जी औरत सुजाॻ थिए, ऐं जीअं पेके वञण लाइ विड़े थी मुड़ुस सां, ईअं सिंध जे लाइ जिदोजहद करे। सिर्फ़ु मुड़ुस सां न, रियासत सां, हुक्मराननि सां ऐं जेके जाबिर ज़ालिम आहिनि उन्हनि सभिनी सां। हाणे जेको मूं चयो त फ़ाइदो कंहिंखे थो पहुचे, फ़ाइदो इहो सिधो सो रियासत खे थो पहुचे। छो? उनजी वजह इहा आहे त हिकु पासे जेको आहे समाज जी अधु आबादी, बल्कि असां औरतूं जेके आहियूं समाज जी अधु खां वधीक आबादी आहियूं। उनखे तालीम ॾियण खां जेका रियासत छुटी थी पवे त ज़रूरी न आहे त सभिनी औरतुनि खे तालीम हासिलु कराइजे। वरी जॾहिं तालीम न हूंदी त रोज़गार बि न। वरी अजूरो बि जेको आहे केतिरी बि पढ़ियल लिखियल औरत हुजे, उनजो मर्द जे मुक़ाबले में अजूरो अधु हूंदो आहे, महिनत जो फल अधु मिलंदो आहे असांखे। हालांकि महिनत ॾिठी वञे त औरत जेका आहे उहा ॿीण चोण थी करे घर में बि बसर रोज़गार आहे, हुन में ॿनिनि में कमु करे थी त घर में बि कंदी, वरी ॿनिनि में बि करे ईंदी। वरी अगरि नौकिरी करे थी या स्कूल कॉलेज में पढ़े थी त उते बि करे ईंदी, वरी घर में बि कंदी, ॿीण थी करे मर्द जे मुक़ाबले में। ऐं इन जे करे जेको रियासत खे बिना मुआवज़े जे घरू पोरियो कंदड़ औरतूं मिली थी वञनि, यानी ॿिनि पासनि जो रियासत खे फ़ाइदो थो थिए। असां चऊं था त इहो मर्द खे फ़ाइदो थो थिए, न, इहो सिधो सो रियासत खे फ़ाइदो थो थिए। वरी अहिड़ो जेको समाज असांजी जोड़ जेका आहे न समाज जी, इन में जेका आहे मर्द जी इज़त गैरत जो ॿार बि वीचारी औरत खे खणणो पवंदो आहे। उहो चाहे घर जी जाइ हुजे, कम जी जाइ में मर्द हुजे या मज़हब जो ठेकेदार मर्द हुजे, औरत जेका आहे हर हंधि ऐं हर सूरत में जेको आहे उनजो खाज बणिजे थी। हिकु पासे
उनखे को जंग में ज़िंदा दरगोर करे थो त को ज़बरदस्ती अगवा करे मुसलमान थो करे, को बंदूक जे ज़ोर ते पीरनि जे तहफ़ुज़ में शादी थो करे, त को मौसीक़ी ॿुधण ऐं रक़्स करण जे जुर्म में राति जी ऊंदाहि में उनखे क़त्ल थो करे, को तेज़ाब हारे उनखे साड़े थो त को चुल्हो फाड़े साड़े थो, त को कारी करे मारे थो, त को मासूम नियाणियुनि खे अगवा करे उन्हनि खे ज़िना करे क़त्ल करे उछलाए छॾे थो। इहे सभु ज़ुल्म में बहैसियत औरत सां ते थियनि था। ॿिए पासे वरी असां मीडिया ते ॾिसूं, असांजो औरतूं जेके आहिनि वरी मर्दनि जी बनस्बत जेको आहे ड्रामा घणा ॾिसंदियूं आहिनि, जेके एडवर्टाइज़ हलंदियूं आहिनि उन्हनि खां बि असांजूं औरतूं घणियूं मुतासिर हूंदियूं आहिनि त रंग गोरा करने की क्रीम वग़ैरह या हीअ शइ हूअ शइ उन्हनि सभिनी खां औरतूं मुतासिर थींदियूं आहिनि। पर कॾहिं असां गौर कयो आहे त मीडिया जेका आहे उहा इन्हनि फिल्मुनि या औरतुनि जी तस्वीरुनि तां सालानो अरबे रुपया कमाए थी, अरबे रुपया कमाए थी। वरी ड्रामा हू अहिड़ा पेश कंदी आहे जंहिंमें औरत खे मज़लूम ॾेखारियो वेंदो आहे, औरत सां ही ज़ुल्म थिए थो, औरत सां हू ज़ुल्म थिए थो ऐं उन सां ही ज़ुल्म हीअं थियणु घुरिजे। वरी उन में इहो बि ॾेखारियो वेंदो आहे, माफ़ कजो, त औरत वरी औरत सां कीअं ज़ुल्म करे थी, रुगो मर्द औरत ते नथो ज़ुल्म करे, असां पाण बि हिक ॿिए ते कयूं था। इन शइ खे बि सम्झण जी ज़रूरत आहे त मीडिया जेका आहे उहा इहो कोन थी ॾेखारे त औरत सां ज़ुल्म छा कहिड़नि सबबनि जे करे थिए थो ऐं उन मां औरत निजात हासिल कीअं करे सघे थी, इन ते कॾहिं बि मीडिया आवाज़ नथी उथारे। ऐं ख़ासि तौर ते सिंधी औरतुनि सां जेको ज़ुल्म थिए थो उन ते त मीडिया तमामु ख़ामोश हूंदी आहे, जेके बि ज़ुल्म थियनि था। हाणे भेनरो के माण्हू चवंदा आहिनि, अक्सर मूं फेसबुक ते बि ॾिठो आहे त घणा चवंदा आहिनि त अचो सूरनि वारियूं कयूं सूरनि पचारूं, पर कैसे ताईं असां पचारूं? हाणे उहो वक़्तु आहे त असांखे न रुगो सूरनि वारियूं गॾु करणियूं पवंदियूं, पर रुगो इन लाइ न त असां वेही रुगो सूरत ते पचारूं करियूं, असांखे हुन सां थींदड़ बल्कि असांखे पाण सां थींदड़ न रुगो पर पंहिंजे धरती पंहिंजे वतन सां थींदड़ ज़ुल्म जे ख़िलाफ़ बि जिदोजहद करणी पवंदी। हाणे पचारूं करण जो वक़्तु ख़तमु थी वियो आहे, हाणे वक़्तु आहे जिदोजहद करण जो ऐं हुन लाइ तहरीकूं खणणी पवंदी। जीअं त शाइर हिकिड़ो चवे थो त पट न रंगबो रत सां न छिलंदो कोई नेण, पट न रंगबो रत सां न छिलंदो कोई नेण, का बि कुहाड़ीअ वार सां न वठबी मुंहिंजी भेण। भेनरो सॉरी हाणे न कोई वेण रसंदो जीअं जे दिन खे। भेनरो हाणे औरत सां इहो जेको ज़ुल्म थिए थो असांखे उहो बज़ाहिर नज़र अचे थो त मर्द जेको आहे औरत सां थो करे, पर जीअं त सिंध हिकु गुलाम मुल्क आहे, हुनजो मर्द बि गुलाम बहैसियत क़ौम गुलाम मर्द आहे, त मर्द हिकु औज़ार आहे, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु औज़ार आहे जेको बज़ाहिर नज़र अचे थो त उहो औरत खे तंग कंदड़ आहे, पर मुख ख़राबी छा में आहे? मुख ख़राबी निज़ाम जी आहे। असांखे निज़ाम खे तब्दील करण जी ज़रूरत आहे ऐं उहा निज़ाम खे तब्दील सिर्फ़ु औरत या सिर्फ़ु मर्द न कंदो, औरत ऐं मर्द ॿिन्ही खे मिली करिणो आहे। छो जो ॾिसो न बहैसियत गुलाम क़ौम गुलाम मर्द जेको आहे ॿाहिरि पंहिंजे ऑफिसरनि जो या पंहिंजे वॾेरे जागीरदार वग़ैरह जो ज़ुल्म बर्दाश्त करे अचे थो, उन सां पुॼी नथो सघे, त हिकिड़ा साइकोलॉजी आहे त जेको ताक़तवर हूंदो आहे उहो पाण खां कमज़ोर ते, जेको वॾो हूंदो आहे उहो पाण खां नंढे ते रोब कंदो आहे ऐं उन ते ज़ुल्म कंदो आहे। त ॻाल्हि उहा वरी उते ई ईअं ई अची थी वञे त छाकाणि त मर्द जिस्मानी तौर ते ताक़तवर आहे उहो औरत ते अची, छो जो जिस्मानी तौर ते औरत हुन खां घटि आहे त ज़ुल्म करे थो। इहा इन जे करे मुआशिरे खे हिन जे निज़ाम खे ठीकु करण जी वधीक ज़रूरत आहे, इन करे गॾिजी जिदोजहद जी करण जी ज़रूरत आहे। छाकाणि त दुनिया में उहे ई क़ौमूं वधीक कामयाब थियूं आहिनि जिन जे मर्दनि ऐं औरतुनि गॾिजी जिदोजहद कई आहे। सभु मर्द ज़ालिम न आहिनि, उहे मर्द आहिनि जेके औरतुनि सां गॾिजी जिदोजहद कनि था ऐं न रुगो औरतुनि सां गॾिजी औरतुनि जे हक़नि लाइ जिदोजहद बि कनि था, पर पंहिंजे देश लाइ बि जिदोजहद कनि था। मूं थोरी देरि अॻु में चयो त असां औरतुनि ख़िलाफ़ु मज़हबी इंतिहा पसंदनि बि कमु कयो आहे, पर मज़हबी इंतिहा पसंदनि जेको आहे उहे मज़हबी इंतिहा पसंद हुजनि या आम इंतिहा पसंद हुजनि, उन्हनि न सिर्फ़ु औरतुनि जे हवाले सां पर असांजी धरती जे हवाले सां बि सख़्तु ख़राबु कमु कयो आहे। असांखे इन जे करे बि उन्हनि सां गॾिजी जिदोजहद करणी आहे।
दोस्त के चवंदा आहिनि त जाग भिटाई सिंधड़ी थी तोखे सॾड़ा करे। भिटाई जागे हुतां उथी अची उहो सिंध जो कमु करे। ही जेके हिते असां जहिड़ा जागंदा वेठा आहियूं, असां भिटाई खे था चऊं त जाग भिटाई, उहो किथां कमु कंदो? हाँ, उहो त असांखे रस्तो ॾेखारियो हुयो। उहो त पंहिंजे सुरनि में ई 7 सूरमियूं ठाहे वियो त असां ही हेतिरियूं सूरमियूं जेके वेठा आहियूं, इहे घरनि में चुप कयूं छो वेठा आहियूं? वक़्तु असांजे जागण जो आहे, असांखे जिदोजहद करण जी ज़रूरत आहे। भिटाई असांखे रस्तो ॾेखारे वियो आहे, ही रस्तो आहे, ही तव्हां हलो, तव्हांखे जिदोजहद कंदव त तव्हांखे मंज़िल मिलंदी। डॉक्टर दुरेश्वर हिकिड़े पंहिंजे थीसिस में लिखियो आहे त औरत, सिंध जी औरत ॿियो कुझु न पढ़े, ॿियो कुझु न करे, भले तालीम बि हासिल न करे, पर अगरि जे हू सही सोचे सम्झे शाह जे रिसाले खे पढ़े त हुनखे जिदोजहद जे लाइ हिकु रस्तो मिली वेंदो। पर असांजी कोताही आहे त असां इहो पेश कंदा आहियूं एक्सक्यूज़ त असां के शाह जो रिसालो ॾाढो ॾुखियो सम्झ में थो अचे, इन करे असां पढ़ंदा न आहियूं। पर डॉक्टर दुरेश्वर बि लिखी वई आहे त इहो शाह भिटाई जेको आहे रस्तो असांखे ॾेखारे वियो आहे। सो बहैसियत औरत न, बहैसियत क़ौम बि, बहैसियत औरत बि, बहैसियत क़ौम बि असांखे पंहिंजा फ़र्ज़ निभाइणा आहिनि। अॼु जो जेको ही जलसो आहे, इहो इन जो वाज़े सबूत आहे, इहो रियासत खे, हुक्मराननि खे, जाबिर ज़ालिम क़ुवतनि खे इहो पैगाम ॾिए थो त औरत यकजा आहे, औरत गॾु आहे, औरत औरत आहे। औरत में न को हिंदू आहे न मुस्लमान आहे। हिते असां वटि मुंहिंजूं भेनरूं जेके आहिनि उहे हिंदू बि आहिनि, मुस्लमान बि आहिनि। असां सभु गॾिजी जिदोजहद लाइ आवाज़ उथारियूं था, असां सभु गॾिजी कोशिशि कयूं था। सो ही जलसो जेको आहे वाज़े ऐलान थो करे त असां औरतूं सभु सिर्फ़ु औरतूं आहियूं, न हिंदू आहियूं न मुस्लमान आहियूं। असांजी कंहिं भेण खे कारी करे मारियो वेंदो त बि असां गॾिजी उथंदासीं। असांजी कंहिं भेण खे ज़ोरी ज़बरदस्ती अगवा करे हुनजो मज़हब मटायो वेंदो त बि असां गॾु आहियूं ऐं हिन जे ख़िलाफ़ जिदोजहद कंदासीं। भेनरूं, असांखे न रुगो असांखे, असांजे ॿारनि खे बि असांजी ज़रूरत आहे त असां उन्हनि सां गॾु बीहूं। असांजा ॿाहिरि जेको आहे थी था वञनि, मिसिंग थी था वञनि, उन्हनि खे ज़ोरी खंबियो थो वञे, उन्हनि सां उते जेके ज़ुल्म थियनि था, जेसि ताईं असांजो ऐं उहे पोइ बि जिदोजहद में बीठा आहिनि। उनजो वाज़े सबूत असांजो हिकिड़ो अदा इनाम वेठो आहे जेको खंभिजी वियो, वरी बि असां सां गॾु आहे। असां भेनर उनखे सलाम था पेश कयूं। ऐं आख़िर में जेको आहे मां चवंदसि त जेके असांजे वसीलनि ते क़ाबिज़ आहिनि, असांजे पाणी ते क़ाबिज़ आहिनि, असांजी धरती ते क़ाबिज़ आहिनि, धारिया अची हिते आबाद था थियनि, इन्हनि सभिनी जे ख़िलाफ़ु अचो त गॾिजी जिदोजहद कयूं। ऐं आख़िर में मां हिननि लफ़्ज़नि खां तव्हां खां इजाज़त घुरंदसि। ससुई हूर, ऐं इहो तव्हां मूंसां ताड़ियुनि सां ॿुधाईंदव त तव्हां मुंहिंजे हिननि लफ़्ज़नि सां मुतफ़िक़ आहियो या न आहियो। ससुई हूर कुबरा सियाणिन जा लाशा, ससुई हूर कुबरा सियाणिन जा लाशा, रड़ियो रूह ॾिसंदे ही राणनि जा लाशा। पको पह था गॾिजी कयूं अॼु, पको पह था कयूं गॾिजी अॼु, न किरंदा किथे हाणे धरती ध्याणिन जा लाशा, न किरंदा हिते कॾहिं धरती ध्याणिन जा लाशा। थैंक यू।